जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। कमचिन ता छेना ता कागज। तो संगवारी हो, वैभव बेटू के हो गए हे तबीयत खराब हो गए हे, बेचारा ला फीवर भी हो गए हे, सर्दी भी हो गए हे। ओकर वजह से हमन ह छेना दगाथन के एकर सर्दी थोड़ा से माढ़ही अइसे करके, है ना। बेचारा ज्यादा परेशान नहीं करे करके हमन ला पता नहीं चले संगवारी हो, है ना। तो ये दो ठो कागज ले जात हूँ, काबर कि पति देव ह ए तरफ जलात हे अपन बेटू के लिए। का बोलथे जी? छेना दगात हे सेकाई करे बर। माचिस। माचिस तो रखे रहिस ना जी, तो इही कर दगा हस ना। ये रख लो। तो संगवारी हो, हमन ह तगाड़ी तो ढूंढत रहेन, पर तगाड़ी ह नहीं मिल पाइसे। तो ये टीना से ही काम चलाथन, ये दगात हे पति देव ह बेचारा, रो तको डलिस हे दगावत ले। कैसे जी? तो संगवारी हो, देख सकथो, वैभव बेटू के होवत हे अभी सेकई। ना, ओ, पापा, पापा। बांस से सेकई होवत हे आज जो। हाँ, पापा। बांस अउ छेना से। हाँ। तो संगवारी हो, एला हो गए हे सर्दी, तेकरे कारण बहुत ज्यादा परेशान हे। तो हम सोचा हन कि एला सेकई करबो तो थोड़ा सा गरम गरम ना, नहीं बेटा, नहीं, ना। ठीक लगही एला ऐसे करके। नहीं, नहीं। तो बहुत ज्यादा रोबो लग गया। पापा, पापा को उंगली पकड़ दो। Hello, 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 वैभव बेटू, हेलो, हेलो, हेलो। हेलो, पापा। ये, खुश। हेलो, पापा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पापा को बोला। ए पापा, पापा से पापा को जाए। हाँ, ए पापा, बाबू, पापा कहाँ है? हाँ, ये है पापा, ए रे पापा, ए रे पापा। अरे, हेलो, हेलो। ए रे पापा। हेलो। वाह, पापा। आजा। ओ, वैभव बेटू। ना। तो संगवारी हो, देख सकथो, मम्मी पापा दोनों के पहुंच चुके हैं। और देखो, देख के कैसे, कैसे लाड देखावत हे। नहीं पावन, नहीं पावन, नहीं पावन, जा। जेन डाहन जावत हे, ओ डाहन देखत जावत हे। और आंसू नहीं निकले रहिस आधा टाइम तक। आंसू नहीं निकले रहिस, आंसू नहीं निकले रहिस। बुखार है ना? हाँ। हाँ बेटू। तो संगवारी हो, अभी हो गए हे दोपहर के समय, मतलब कि शाम भी हो सकता है, 4 बजे थे अभी। तो अभी मैं बनाने वाली हूँ हलवा, काकि थोड़ा सा भूख लगा थे, तो ये पौष्टिक चीज बनात हूँ, जो आंगनबाड़ी में मिलथे पाउडर हलवा, मतलब कहथे रेडी टू ईट बोलथे ना, जो बहुत ही ज्यादा टेस्टी थे, मोला बहुत अच्छा लगथे, पर है ना ऐसे सूखा खाना मोला अच्छा नहीं लगे। एकर हलवा बना के खात हूँ तो अच्छा लगथे मोला, तो एकर बस हलवा बनात हूँ। एमा कुछ नहीं करना है, हल्का से घी डाल के एला भूनना थे, घी और शक्कर डाल के, और चाहो तो इलायची भी डाल सकते हो, है ना। तो चलो फटाफट हलवा बनात हूँ मैं। संगवारी हो, वैभव के दादी ह जावत हे घर, मम्मी ल बोलत हूँ रुक जा करके, तब हो ले जाहूँ, जाहूँ। राधे राधे संगवारी हो, जात हन संगवारी हो, दिया बाती लगाए लगथे। अरे कैसे वैभव, दादी छोड़ के जल्दी जाती है आपको ना बेटी। देखबे, आ जा वैभव, जा आ बेटा, जा। जा दादी, ए, मम्मी के पास। ए जी, लेट होथे। ए जी, नहीं आऊँ बोला वैभव, आ जा, आ जा, वो देख, वो देख ले मम्मी, वो देख ले। जा बेटू, आ जा बेटा। जा। जा मम्मा के पास। जा मम्मा के पास बेटू। वैभव। ना, सब नहीं आऊँ बोला जी। सब वाह, जा रही है दादी? कहाँ है दादी? बुला सकते हैं। आजा सोना। वैभव। पापा चाहिए। झोला चाहिए, झोला। झोला चाहिए। पकड़ ले। बाय बेटू, राधे हाँ, हाँ, रुक, रुक, जावत। कहाँ है, कहाँ है दादी? गाड़ी चलाओ, तभी जाएंगे। वहाँ, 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 वहाँ देखो, वहाँ, वहाँ देखो। अरे, अरे। कूदे लेवत हे, जाहूँ कहिके। तू जा, शाम होत हे। आ जा। अरे, जाएगा कुछ दिन के बाद ना, तक छोड़ूंगा मैं। चल। आ जा लल्ला। वैभव। इधर। वहाँ सब मम्मा मिलेगा। पास जा। दादी, दादा, नानी, नाना, मामा सब मिलेगा। बाय बोलो दादी को। बाय बोलो वैभव। बाय बोलो वैभव। दादी को बाय बोलो वैभव। जल्दी आबे जी, आए। बोलो ना, जल्दी आबे, ठीक है। बाय बोल दे सोना, बाय बोल दे दादी को। तो संगवारी हो, बेटू के दादी चले गे घर, काबर कि वहाँ पे दिया अगरबत्ती जलाना रहिथे। शाम के समय हो गे त 6 बज गे त, और पति देव ह गे छोड़े बर, छोड़ही फिर वो आही, फिर यहाँ पे दीपक वीपक, तो यहाँ भी पूजा पाठ करबो हमन ह। ए बाबू, बेटू अपन दादी ल छोड़े नइ धरे अब तो। कैसे बेटू? आ देखो काजल ला कैसे फैला दे हे। हैं? वैसे कौन लगाथे काजल? बहुत शरारती हो गया सोना मेरा।